सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आयुष्मान भव अभियान के कल से शुरुआत करतन देश के राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू। 12 गो युवा वैज्ञानिक के भेटाए शांति स्वरूप भटनागर सम्मान। ज्ञान वापी मामला में आज हाईकोर्ट कर सका है फैसला। मराठा आरक्षण पर सर्वदलीय बैठक आयोजित कैल गई। बिहार राज्य में डेंगू मरीज के संख्या 900 के पार पहुंच गया, त ओने कर्नाटक में डेंगू मरीज के संख्या 7000 से बेसी पहुंच गया। 52 किलो सोना लूट मामला के आरोपी के हाजीपुर में गोली मार के हत्या कर देवल गए। उत्तर प्रदेश में भारी बारिश से 19 आदमी के है मौत के खबर। उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग अपन निजी रेलगाड़ी से रूस पहुंचलन। भारत सऊदी अरब के बीचे होयल 8 गो समझौता। $100 बिलियन के निवेश के प्रस्ताव पर बनल है सहमति। लीबिया में डेनियल तूफान के चलते भारी बारिश होयल, अनुमान लगावल जा रहा है कि एकरा से 10,000 आदमी के मौत हो गए। स्वीडन में टैब के जगह लइकन के कलम कॉपी देल जा रहा है। मोरक्को में भूकंप से मरे वाला के संख्या 2800 के पार पहुंच गया। भाजपा प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी के आज बोधगया में कैल जाए अभिनंदन। पितरपख मेला में गया जी में 497 जगह पर ठहरतन 61,000 पिंडदानी। सीसीटीवी से होए अब टेकारी शहर की निगरानी। जिला निबंधन कार्यालय में मचल भगदड़, मेन गेट टूट गए। अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में भारत पाकिस्तान के 228 रन से हरा दिलक। एकरा से पहले कोहली और राहुल लगौलन शानदार शतक। बाद में कुलदीप यादव पाकिस्तान के 5 विकेट चटका दिलक। जोकोविच रिकॉर्ड 24वां ग्रैंड स्लैम जीतलन। न्यूजीलैंड में खिलाड़ी के परिवार विश्व कप टीम के कैलन घोषणा। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।